मागिलेबी तू तो भारी सियाना ना तू मन रखिछु हेले तू जानिछु ना कौन कथले पछरा मु तो सुनुछि रामचंद्र राजा हबो ओ तते केते खुशी लागुछि ना खुशी हेबी नि कहलो काहे ना राजवासर राजा हबा तार तो जन्मगत अभ्यास हां तू ठीक कहिछु ताहले तू कोन हबु मोहजी राजमाता हेबी हौ ठीक कहिछु तू राजा माता हेबु नेलो रामचंद्र यदि राजा हबो तू ताहले दासी होई रहिबु हेलो मंत्रा तू एमिति कोन कहछु को बुझी पारलेनी कोन बाबू कहू मु जा सुनु के ता कहूछि तू गोटे काम करिलु सुन बाप मन देखि सुन कह तू गोटे काम करिलु ना रामचंद्र को 14 वर्ष वनवास पठे दो राजा कर दो पुत्र राम से यदि अयोध्या राजा हबो मु कहीं मन दुख करिबी हौ ताहले तू ठीक अछि तू दासी हेबाकू चाहछु ना तो दासी हेबा दासी हे रहिबू हला तू जदी कथा न सुनिबो ना ताहले तू कहिते बा तू दासी हे रहिबू आ तू कोन सुनिबी तू कथा बुझी पारिल ना तू रामचंद्र को 14 वर्ष वन पठाई दऊ राजा कर तू राजमाता राजा पाइबू आ जदि सेमिति न करबू एठी बा तू दासी खाई रहिबू महाराजा राजी हेले सिना बाबा केमिति राजी न होबे तू परा कहिथिलु तेते बेले समझ आसीबो म से सेठी बर बागेबी बोली समझ तू मागी दऊ दो बर गोटे बर मागिबो रामचंद्र 14 वर्ष मन खुदिबे आ गोटे बर मागिबो भरत बसो राजा हबो आ तू तो सेमिति न करबो ना ताले तो दासी होई